घर आंगन सुनइया सबो बहिनी मन ला संध्या परगनिया के राम राम। बहिनी हो, सावन के पबरित महीना चलत हे, चारों डहर शिव भक्ति के धारा बोहावत हे, अउ जगह जगह भजन कीर्तन, रामायण पाठ होवत हे। भक्ति भाव म लोगन मन मगन हे। देखव न बहिनी हो, ये सुख, दुख, गुस्सा, बैर भाव मनखे के जिनगी म आवत जावत रहिथे। ये संसार म जतेक भी जीव हे ना, तउन म संवेदना होथे। तभे तो काखरो दुख ल देख के दुखी हो जथे अउ काखरो नान नान खुशी म खुश हो जथे। बहिनी हो, परिस्थिति कभू भी एक्के असन नइ रहय। कभू कभू बहुत जादा गुस्सा आवत हे, त भई ये बेरा कोनो बड़े निर्णय झन लेवन, काबर गुस्सा म अपन आप म सोचे समझे के शक्ति नइ रहय। अइसन बेरा शांत रहन, कोनो ल जवाब दे के अवेजी चुप रहन। गुस्सा के बेरा थोकन संयम राखे ले परिस्थिति म काबू पा सकथन। अउ बहिनी हो, कहूँ जादा उछाह के बेरा हे, हम एकदम खुश होवत हन, त उहू बेरा हमला कोई फैसला या निर्णय नइ लेना चाही। कोनो ला वादा या वचन नइ देना चाही, जेखर ले नुकसान उठाए ले पड़ जवय। देखे हू बहिनी हो, उफनावत नदिया कइसे नाश करथे, अपन संग म करार के माटी अउ पेड़ पौधा मन ला उखाड़ के लेग जथे। वइसने उफनावत भाव ह सिरफ विनाश ही करथे। तेकरे सेती हमला निर्णय लेके बेरा शांत मन ले परिस्थिति सामान्य हो जवय, ओखर बाद ही निर्णय लेना चाही। अउ बहिनी हो, सही निर्णय ले बर खुद म भरोसा अउ पक्का इरादा घलोक जरूरी हे, तभे हम कोनो भी काम ला पूरा कर सकथन। बहिनी हो, ये तो होइस हमर गोठ बात। देखव ना, महीना चलत हे सावन के, अउ बड़े बिहिनिया ले निंदइया मन के टोली बासी पेज धर के खेत निकलथे, अउ खेत म निंदत निंदत कलेचुप थोरे रहिथे। ओखर मन के हिरदय ले समूह सुर म गीत संगीत के तान फूटे। खेते रे नींदे नींदाय नहिया, खेते रे नींदे नींदाय नहिया, नींदइया मोर संगी चिन्हाय नहिया, मोर जंवारा डोंगरी मा बैराग ले ले। पूरे हाली झूली रेंगना तुहिल फूले आ मोर जंवारा डोंगरी मा बैराग ले ले। पूरे हाली झूली रेंगना तुहिल फूले आ मोर जंवारा डोंगरी मा बैराग ले ले। पानी रे पिए पियत भर ले, पानी रे पिए पियत भर ले। खार खार म चले बियासी, खाले नंगरिया चटनी बासी, निंदैया मन ददरिया झोरे, बाहाँ बल म परिया टोरे, तर तर चुहे पछीना, आगे सावन के महीना। हाँ बहिनी हो, ददरिया एक सिंगार प्रधान गीत होथे। ददरिया ला दू पक्ष म गाए जाथे, एक कोति ले प्रश्न करथे, त दूसर कोति ले ओखर उत्तर आथे। दुनों कोति ले गणेश उत्सव ह हमर तन ल चंकृत कर देथे। अउ अब पितृपक्ष घलो शुरू होगे हे। राजा के अंगरा बरय बुगले, राजा के अंगरा बरय बुगले, उड़े जाबे चिरैया जनम जुग ले। हमर खेती किसानी ले जुड़े ये परब ह छत्तीसगढ़ के गांव गंवई म संगीत ह मनखे मन के उल्लास ल दुगुना कर देथे। अभी निंदई कोड़ई चलत हे। लोक कथा अउ लोक संस्कृति के प्रकृति अउ प्रवृत्ति ह सुख ले नारी रूपा रेहे हे। सब्बो तीज तिहार ह नारी मन के कारण शोभायमान हवय। ददरिया के बात करिन तो एहा हमर छत्तीसगढ़ के अत्यंत प्रचलित प्रणय गीत आय। ददरिया ल छत्तीसगढ़ी गीतों के साथी, ग्राम गीत के रानी केहे गे हे। एला बन भजन या सालोहो घलो कहिथे। राम धरे खाड़ा लखन धरे बान, राम धरे खाड़ा लखन धरे बान, झनि भागा चिरैया दुनू के जाही जान। दो पंक्ति के ये गीत ह देश के कोना कोना म लोकप्रिय हे। हमर अंचल में ददरिया ल खेत खलियान म खेती के काम करत या अउ कोनो काम बूता करत स्त्री पुरुष दुनों मन एक साथ गाथे। पुरुष मन कोई एक ददरिया गाथे, त महिला मन एक ददरिया म ओखर उत्तर देथे। अइसने प्रश्नोत्तर चलत रहिथे। ददरिया के गूंज ह एमा सामूहिक रूप के संगीत के धारा सुनाई देथे। ददरिया ह लड़का लड़की, प्रेमी प्रेमिका के प्रिय गीत आय। ददरिया म सामाजिक, धार्मिक, राजनीतिक जइसन आमा लगाए खाहुच कही के, आमा लगाए खाहुच कही के, मोला दगा म डारे आहुच कही के। नांगर ल जोते दबावय नहीं, नांगर ल जोते दबावय नहीं, तोर रांधे रमकेलिया मिठावय नहीं। हर प्रकार के भाव पाए जाथे। ददरिया के पहिचान ओखर विशिष्टतम स्वर लहरी आय। ददरिया के हर क्रम म मात्रा अउ वर्ण के अंतर होथे। बटकी मा बासी अउ मलिया मा नून, बटकी मा बासी अउ मलिया मा नून, मैं गावंव ददरिया तेहा खड़े खड़े सुन। कुछ एक ददरिया गीत अइसन होथे, जेमा पहली पंक्ति के कोई विशेष अरथ नइ होवय, जेखर ले दूसरा पंक्ति ले कोई संबंध नइ होवय, काबर कि एहा दूसर पंक्ति के कोनो शब्द ले तुक मिलाए के होथे। हमर अंचल म ददरिया गीत के कोई कमी नइ हे, अउ एमा कोनो वाद्य संगीत के जरूरत नइ पड़य। बहिनी हो, ददरिया के वर्ण विषय ला मूल रूप के सिंगार माने गे हे। किशोर अवस्था म युवक युवती मन स्वच्छंद प्रेम के एकल रूप ह सवाल जवाब के रूप म होथे। ददरिया म कृषक जीवन अउ आदिवासी संस्कृति के झलक देखे जाथे। ददरिया म साल्हो, ठाड़, गढ़हा अउ सामान्य ददरिया आथे। गायकी के आधार म गीतकार अउ संगीतकार कई प्रकार ले ध्वनि परिवर्त कर सकथे। खाए ला मउहा पिए ला पानी, खाए ला मउहा पिए ला पानी, धोखा दिए मोला बला के रानी। ददरिया के पहली महिला लेखिका, गीतकार अउ वरिष्ठ साहित्यकार डॉक्टर शर्मा मन अपन लेख म लिखे हे। लोक गीतकार लोक जीवन के, लोक व्यवहार के चित्रण लोक भाषा के करथे, जउन ह जीवन के यथार्थ चित्रण करत बखत बहुत नजदीक आथे, जबकि सामान्य व्यक्ति अलंकार के प्रयोग करके ओला प्रभावशाली बना देथे, जेमा लोकगीत म घलो अलंकार के स्वरूप दिखाई देथे। अमली के लकड़ी काटे म कटही, अमली के लकड़ी काटे म कटही, तोर मोर पीरित मरे म छुटही। बहिनी हो, हमर अंचल के लोगन मन बहुत सहज सरल, परिश्रमी, भोला भाला होथे। फेर नाचत गावत झूमत लोगन मन अपन परंपरा, सभ्यता, सांस्कृतिक ला लोक कला के माध्यम ले पोषित करथे। ददरिया ह मेहनत करत मनखे मन के संग म भुलाय के बड़का माध्यम आय। खेत खलिहान म श्रम करत किसान जब ददरिया के तान छोड़थे, तब अपन मेहनत ल भुला जथे। आसो के अमली फरे ला चपटी, आसो के अमली फरे ला चपटी, तोर मुँह म हे मया भीतर कपटी। बहिनी हो, हमर छत्तीसगढ़ ल धान के कटोरा कहिथे। हमर अंचल म लोकगीत के भंडार हे। हरियर हरियर खेत खार, जंगल पहाड़, धन धान्य के भरे कोठार अउ लोकगीत के अक्षय भंडार ले निकले ददरिया, श्रम के साधना म डूबे किसान अउ श्रमिक जन के गीत हे, जेमा प्रेम अउ अनुराग के लोक के अभिव्यक्ति हे। आमा के अमचूर कदम चटनी, आमा के अमचूर कदम चटनी, रेलगाड़ी म बइठा के ले जाहूं कटनी। ददरिया म गड़हा बैलगाड़ी हाँकत गाड़ीवान मन के बीच गाए जाथे। पारंपरिक रूप ले ददरिया खेत म फसल के निंदाई कटाई करत बखत, जंगल पहाड़ म श्रम ले जुड़े मेहनत करत गाए जाथे, जेखर ले निष्ठुर निर्दया मनखे मन ददरिया के तान ल सुन के मोम कस पिघल जथे। काबर कि प्रेम जिनगी के सार हे, सिंगार हे। कुआं के पानी मंजूर टहके, कुआं के पानी मंजूर टहके, सैया खींचे रे करौंदा गली म महके। आधुनिकता के चलत घलो ददरिया म बदलाव आवत जाथे। लोक कलाकार मन सांस्कृतिक मंच म अपन तरीका ले गाथे। राज्य बने के बाद फिल्म म नायक नायिका द्वारा ददरिया अपन हिसाब म गाथे। ददरिया ल आज घलो जादा गाए जाथे। बस गीतकार मन मांग के अनुसार गीत लिख के गाथे। ददरिया छोटे पद के गीत आय। थोकिन शब्द ल बहुत अधिक कह देना एखर विशेषता आय। एहा ददरिया म देखे ल मिलथे। ददरिया गीत के हर पंक्ति म अइसन भाव होथे, जेखर ले आत्मा ल तृप्ति, मन ल सुकून मिलथे। आखिर म मैं कहना चाहहूँ कि ददरिया ह मेहनत करत लोगन मन के हृदय के उद्गार हे। पानी रे आए पवन संग जाए, पानी रे आए पवन संग जाए, तोर चांदी के मुंदरी गवन संग जाए। अभी आप मन सुनत रहे हो वार्ता गीत के रानी ददरिया, अउ हमर वार्ताकार बहिनी रहिन राधिका पटेल। अउ बहिनी हो, आज ददरिया के बात चले हे, त आवो सुनथन लता खापर्डे के स्वर म ये ददरिया ला। झिरिया के, झिरिया के पानी ला करसा म भर के, मोर मया ला तैं अछरा म धर के झन उड़ाबे मोर मैना, पानी ल पी के झन उड़ाबे, झन उड़ाबे मोर मैना, पानी ल पी के झन उड़ाबे। झिरिया के, झिरिया के पानी ला करसा मा भर के, तोर मया ला मैं अचरा मा धर के नइ उड़ावों मोर भौंरा, पानी ला पी के नइ उड़ावों, नइ उड़ावों मोर भौंरा, पानी ला पी के नइ उड़ावों। अभी हवों मैं आवय, हटरी कोदो सावय, अभी हवों मैं आवय, कइसे तोर संग किंजरहूँ मैं भावय। झिरिया के, झिरिया के पानी ला करसा मा भर के, मोर मया ला तैं अचरा मा धर के झन उड़ाबे मोर मैना, पानी ल पी के झन उड़ाबे, झन उड़ाबे मोर मैना, पानी ल पी के झन उड़ाबे। बहिनी हो, आप मन ला जतेक अगोरा ये क्रम के रहिथे ना, ओतकेच अगोरा हमू मन ला आप मन के संदेशा ला पढ़े के रहिथे। अब तो आप मन समझिच गे होहू, आप मन के अपन क्रम बहिनी मन के चिट्ठी के बेरा हे। त पहिली ईमेल आए हवय 22 तारीख शनिवार के कार्यक्रम बर। श्रोता संगवारी मन लिखथें, 22 जुलाई के घर आंगन ला सजा के लाने रिहिन हमर संध्या दीदी हा। लइका मन के शिक्षा अउ माता पिता के जिम्मेदारी वार्ता सुने बर मिलिस, जउन बहुत शिक्षाप्रद लागिस। वार्ताकार बहिनी श्रीमती संध्या ताम्रकार ला बहुत बहुत बधाई। संग म बरसात म अपन सुंदरता संग बाल के धियान कइसे राखन अउ रिश्तेदारी अउ हमर छत्तीसगढ़ विषय ला बड़ सुग्घर ढंग ले बतइन। ये दिन के सुग्घर प्रस्तुति बर संध्या दीदी ला बहुत बहुत बधाई। ये संदेश हमर ये श्रोता संगी मन भेजे हें, गांव परसाटोला, जिला अंबागढ़ चौकी, छत्तीसगढ़ ले सिलोचनी मसीहा, तुषारनी, शीला, पायल, गरिमा, दीपिका, रोहिणी, काजल, मेघा अउ छुनियाबाई मसीहा। धनेश्वरी पटेल, सोनम पटेल, मानवी पटेल, सिंगारबाड़ी घुटकू ले आप मन ल इही दिन के कार्यक्रम बड़ निक लागिस। लोरमी ग्राम चचेड़ी ले प्रमिला मरावी, नेहा मरावी, तनु, राही मरावी अउ रिंझा मरावी। बहिनी हो, कार्यक्रम ला आप मन बड़ ध्यान लगा के सुनथव, गुनथव, फेर शब्द म बड़ सुग्घर ढंग ले पिरो के अपन भाव ला हमर तक भेजथव। एखर बर आप मन के बहुत बहुत आभारी हावन। अउ आप मन के बधाई संदेश हम तो झोंकत हावन, अउ हमर वार्ताकार बहिनी संध्या ताम्रकार करा तको आप मन के बधाई संदेश पहुंच गे। त भई, आप मन अपन विचार भेजेव, एखर बर बहुत बहुत धन्यवाद। गंडई टिकरीपारा ले कचरी बाई देवांगन, हिमांशी देवांगन, जयश्री देवांगन, ये बहिनी मन लिखथें, 22 जुलाई के घर आंगन ला लेके आए रिहिस हमर मयारुक संगीता दीदी हा। परंपरा अउ विज्ञान म सामंजस्य बनावन, ये बड़ सुग्घर ढंग ले बतावत पानी ले होवइया रोगराई अउ सावधानी, डॉक्टर सीमा शुक्ला के बताए सलाह हमला बड़ उपयोगी के लागिस अउ चिट्ठी संग गीत संगीत तको सुने बर मिलिस। ये दिन के सफल प्रस्तुति बर संगीता बहिनी ला बहुत बहुत बधाई। अउ यहू बहिनी मन ला इही दिन के कार्यक्रम बड़ सुहइस। करुणा वर्मा, प्रियंका बंछोर, आप मन हाबव रिंगनी छत्तीसगढ़ ले, गंडई पंडरिया ले शालिनी यादव, निर्मला यादव, गर्रापार बांधा बाजार ले सुलोचना साहू, टोमिन साहू, पूनम साहू अउ धनेश्वरी साहू। बहिनी हो, कार्यक्रम ल सुनथव, सराहथव अउ अपन संदेश हमर तक भेजथव, माने कार्यक्रम के पाछू हमर मेहनत सफल होगे कहिथन। त भई, आप मन के बधाई संदेश कार्यक्रम के माध्यम ले हमर संगीता बहिनी अउ डॉक्टर सीमा शुक्ला करा पहुंच गे। आप मन संदेश भेजेव, एखर बर बहुत बहुत धन्यवाद। बहिनी हो, आप मन के संदेशा तो अभी अउ हावय, फेर आवव पुष्पलता नेताम संग ददरिया के मजा तको ले लेथन। सादा रे लूगे रामा डारे हवों छींट हो। पातर लुगरा पातर सिलना ओ, पातर लुगरा पातर सिलना ओ, पतरेंगी रे टूरी जरूर मिले ना, मया के किरिया लागे ना। अरे हाँ, मया के किरिया लागे ना। अरे हाँ, मया के किरिया लागे ना। करू करेला के करू हे चानी हो, करू करेला के करू हे चानी, मोर चर्बी शरीर ला कर डारे पानी, मया के किरिया लागे ना। अरे हाँ, मया के किरिया लागे ना। अरे हाँ, मया के किरिया लागे ना। ये ईमेल आए हवय नेहा त्रिवेदी के रायपुर ले, 29 जुलाई के कार्यक्रम बर। श्रोता बहिनी लिखे हे, मोर गंवई गंगा आय गीत ले भरे कहिनी आकाशवाणी रायपुर ले घर आंगन म प्रसारित होइस। कहानी ला लेके आए रिहिस हमर मयारू गुरतुर आवाज के धनी संध्या बहिनी हा। बड़ ज्वलंत मुद्दा उठाइस अपन कहिनी के माध्यम ले। पलायन के समस्या, जउन कोनो भी गांव बर बने नइ होवय। घर के बेटा के परदेस म कमाए खाए बर जवई, जिहां घर के सदस्य मन ला कमजोर करथे, उहें ओखर इंतजार मानसिक दुख देथे। बहुत ही भावना प्रधान कहानी रिहिस। गीत संगीत बड़ मनमोहक रिहिस। एक ठन बात अउ, जउन सुख, आनंद अउ अपनापन अपन गांव म हे, वो परदेस म कहाँ? सरकारी योजना मन के लाभ उठा के अपने गांव म सुख शांति ले गुजर बसर करंय। लाजवाब प्रस्तुति बर संध्या परगनिहा अउ बीरभान साहू ला प्रस्तुति सहयोग। अउ गीत समायोजन बर बहुत बहुत बधाई। ग्राम पलारी, जिला बलौदाबाजार ले नंदिनी वर्मा, दमयंती वर्मा, लता वर्मा, प्रभा वर्मा, सुप्रिया वर्मा, ये बहिनी मन तको मोर गंवई गंगा आय गीत ले भरे कहानी बड़ मार्मिक लागिस, संग म आँखी के सुरक्षा के बारे म जानकारी बड़ उपयोगी के लागिस। इही किसम के ईमेल अउ हे अंजनी वर्मा, ज्योति वर्मा, रेखा कश्यप, धनेश्वरी वर्मा, नीरा वर्मा, सुहद्रा वर्मा, ग्राम बठेना, पाटन, जिला दुर्ग ले। हेमलता वर्मा, आयुषी वर्मा, प्रमीला टिकरिहा, आकांक्षा टिकरिहा, आप मन हाबव डंगनिया रायपुर ले। आर्यनगर कोहका भिलाई ले मोरस जंघेल, गायत्री जंघेल, शकुन जंघेल, योगेश्वरी जंघेल, आरुषि जंघेल, ओशिका जंघेल अउ नंदनी जंघेल। रायपुर आमापारा ले हावय धीनी देवांगन, भुरसुदा छत्तीसगढ़ ले संतोषी सेन, शारदा सेन, नेहा सेन। बहिनी हो, आप मन अतेक सुग्घर समीक्षा लिख के भेजथव ना कि हमन सोच म पड़ जथन कि भई काकर ल पढ़न। भई पढ़ना तो हम सबो के ला चाहथन, फेर बेरा ला देखत काकरो एक के ले ही पढ़ पाथन, फेर नाव तो सबो के शामिल करथन, है ना? बहिनी हो, आप मन के मया दुलार अइसने मिलत रहय। ईमेल भेजेव एखर बर बहुत बहुत धन्यवाद। ये ईमेल आए हवय 1 अगस्त के कार्यक्रम बर। श्रोता बहिनी लिखथे, 1 अगस्त के हमर घर आंगन के फुलवारी ला सजा के लाने रिहिस हमर मयारू बहिनी रोशनी राठौर ह, जेन मन सुग्घर गोठ बात संग कार्यक्रम के शुरुआत करत कहिनी हम मोंगरा फूल कस बन जावन। सुग्घर कहिनी बर भगवती चंद्राकर ला अंतस ले गाड़ा गाड़ा बधाई। इही दिन के गीत संगीत घलो मोंगरा कस ममहावत रिहिस। ये दिन के मनभावन प्रस्तुति बर रोशनी बहिनी ला अंतस ले बधाई। संदेश भेजइया हमर ये श्रोता संगी मन हवय, रानीगांव नगरी ले चित्ररेखा साहू, उर्वशी साहू, राधाबाई साहू, चंदा साहू, कुमारी सेजल साहू, मोहेश्वरी निषाद, देविका, नूतन, पोषण निषाद, अउ आप मन हावव तेंदूभाठा, मगरलोड, जिला धमतरी, छत्तीसगढ़ ले, गांव जोशी लमती, तहसील छुरिया, जिला राजनांदगांव ले श्रीमती तुलसीबाई यादव, श्रीमती संगीता यादव। बहिनी हो, कार्यक्रम ले संबंधित अपन विचार, अपन सुझाव जरूर भेजे करव, ताकि हमन कार्यक्रम ला अउ बने ले बने बनाए के प्रयास ला करबो। आप मन अपन कीमती बेरा निकाल के अपन संदेश भेजेव, एखर बर आप सबो श्रोता बहिनी मन ला बहुत बहुत धन्यवाद। अउ भई, ईमेल भेजे बर आईडी बता देथन, raibahinimankechitthi10@gmail.com। आप मन के संदेशा के हमला अगोरा रही। अब तो हमर जाए के बेरा घलोक होवत हे, त आज के घर आंगन ले अपन संगवारी संध्या ला देवव बिदा अउ लेवव हमर राम राम।